मैं चैलेंज करना चाहत हूं अनुज शर्मा ला, आज इही नकटी गांव यूपी के होतिस, बिहार के होतिस, तब तोला जवाब देतिस कि का होथे यूपी बिहार में काकरो घर ला तोड़े के। लेकिन ये सीधा साधा गरीब महिला, मजदूर, किसान, ये बिचारा मन के गाय गरू तड़पत तरसत पेरा भूसा बर, पानी बर, महिला मन आज देख पानी गिरत में अपन नान नान लोग बाल बच्चा बैठ के धर के खड़े हे, इकर रहे के जुगाड़ कहाँ हे बता? के दिन रहे हो? एक दिन बस रहे हमन। हाँ। सुविधा हुआ, सुविधा हुआ? काहीं के सुविधा नहीं है, नल नहीं है, ना तोर बाथरूम उथरूम के ठिकाना नहीं है। चौथा मंजिल में दे हवय, अउ कहीं हाथ वाथ धोत ह त पानी सीधा हॉल में आवत हे। जियत आदमी बोलथे मरे के बाद नरक जाबे, जियत जियत ए गांव के मनखे ला नरक देखात हे। ये खाना कौन देथे खाना? बाहर से आथे। हाँ। तो देख सकत हो, लोगन मन सहयोग करत हे, तब जाके हमन ला खाना मिलत हे। शासन प्रशासन कुछ खाना पीना के व्यवस्था करथे? शासन में? हाँ। वो शासन के ऐसी तैसी, शासन कहाँ बेचारा मन से जेने पावत तेने लान लान के देवत हे। कांग्रेस। बोला ना, लेगत नहीं मारिस हे भाई, ते घर ला तोड़त हे, कतना मेहनत से घर बने हे, लोन पानी लेके अपन घर ला बनाथे भाई, कोनो अपन खेत ला बेच के बनाए हे, आज ते ओकर घर ला तोड़त हे, त खरी ते खरी अपन जान ला निछावर कर दिही, कि ते घर ला तोड़त हस कहिके, है ना? तो पत्थरबाजी करे ऐसे के है, पाए लगा दे कहाथे भैया। हाँ, उसने कर दे के कहाथे। अब हमन मन ह बोलबो कि जेंट्स ओक मारे कही तब, जेंट्स लेडीज से जो भी हाथ लगाती, जेंट्स ओक मारे है, बाल खींचे है, ओकर चूड़ी मन टूटे हाथ में, तब कैसे करही? बता ना, ओकर हमला जवाब चाहिए। अंधेरा में, रात के अंधेरा में जब चिरई चुरगुन सुत के नहीं उठे, गाय गरुवा मन नहीं उठे, ट्रांसफार्मर लाइट ल बंद करके 1000 के पुलिस ल लाके ते कायर जैसे, बुजदिल जैसे एक घर ल टोरवास। अरे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पहुंचे हूं ओ गांव म, जिहां दुख के पहाड़ टूटे हवय, काबर कि रायपुर के धरसीवा क्षेत्र के ग्राम नकटी, सम्मानपुर नकटी म, जिहां आप मन ल तो लगातार आप मन देखत हवा कि 29 जुलाई के यहां नकटी गांव म घर ल तोड़ दे गिस, पूरा 85 घर के लोगन हे जेला बेघर कर दे गिस हे। उही घर म पहुंचे अउ आज पानी बादर अतना शुरू हो चुके हवय अउ जम्मो यहाँ के लोगन ला जहाँ जगह दे रिस हे, वहाँ के लोगन मन हे वहाँ ला छोड़ के, काबर कि वहाँ के रहे के व्यवस्था च नइ रिस करके बताइस हे। अउ ओकर से बात करबो, ओमन ला कतना दुख पीड़ा हे, ओकर पीड़ा ला आप मन सुन के ना दिल दहल जाथे, ओकर मन के आंसू जेन ह आदमी ला रोवा देवत हे। यहाँ हकीकत जगह म पहुंचे हंव तो मोला लगिस कि आप मन ला बतावंव, वहाँ के पीड़ा ला दिखावंव। पानी बादर तको शुरू हो चुके हे, गाँव वाला मन कहाँ रही, कहाँ जाही, कुछ एकर ठिकाना नहीं है। आवा सीधा ओकर से गोठियाबो। तो मैं उही जगह म हवंव जहाँ नकटी गांव म, जहाँ के ग्रामीण मन ह, जेमन ला आवाज देइस, लेकिन पानी बादर गिरत हे, लेकिन ओमन लहुट के आ चुके हवय। आवा इति हमन दिखाहूं मैं, ओकर से गोठियाबो तको। पूरा पानी बादर गिरत हे, तभो ओमन बैठे हे, अपन मांग पूरा करे बर। भैया। अनुज शर्मा मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। विष्णु देव साय मुर्दाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। भैया बताओ, कैसे पानी बादर गिरत हे, आप मन की स्थिति के बारे में बताओ कि का चाहत हो आप मन? यार, हमारा घर तोड़े हैं, हमारा घर चाहिए वापस। सरकार इही चाहत हे कि नकटी गांव के मनखे मन दर दर भटके। सरकार इही चाहत हे कि नकटी गांव के मनखे मन रोड में खड़ा होके भीख मांगे। सरकार इही चाहत हे कि ये गांव के महिला मन तड़पे, बिगड़े, रोए। सरकार इही चाहत हे। ये भारतीय जनता पार्टी सरकार कभी नहीं चाहे कि इहां के युवा काम करे, अपन परिवार ला चलाए, अपन परिवार के पालन पोषण करे। अरे तोला गांव के मनखे मन ला नरक भरी जीवन देना रहिसे, तो ये गांव के मनखे मन ला घर में बांध देते, बांधे के बाद आग लगा देते या गोली मार देते। आज जियत जियत नरक ला काबर देखातस? अरे अनुज शर्मा, तोर में जरा से भी लाज बचे हे, थोड़ा सा भी शर्म बचे हे, तो आ और चलवा पुलिस वाला मन से सबके सब गोली। हमन छत्तीसगढ़ महतारी के बेटा हरन, कोई बेटी हरे, हमन छत्तीसगढ़िया मन के हन, हमर हाथ में गोली, बंदूक, कारतूस कुछ नहीं है, हमन निहत्था बैठे हुए हन। हमन अपन अधिकार मांगत हन कि आखिर का पाप करेन हमर छत्तीसगढ़िया मन हा, या ये दिन देखे ल मिले। अरे तोला विधायक कॉलोनी बसानच रहिसे, त अभनपुर रोड में चल दे, कतको एकड़ जमीन खाली है, सेजबहार रोड में चल दे, कतको एकड़ जमीन खाली है, बलौदा बाजार रोड में चल दे, बिलासपुर रोड में चल दे, दुर्ग भिलाई रोड में चल दे, आरंग रोड में चल दे, लेकिन अनुज शर्मा तोर आँखी हा, विष्णु देव साय तोर आँखी हा, सिर्फ और सिर्फ नकटी गांव के मनखे बर काबर फूटे हे? मैं चैलेंज करना चाहत हूं अनुज शर्मा ला, आज इही नकटी गांव यूपी के होतिस, बिहार के होतिस, तब तोला जवाब देतिस कि का होथे यूपी बिहार में काकरो घर ला तोड़े के। लेकिन ये सीधा साधा गरीब महिला, मजदूर, किसान, ये बिचारा मन के गाय गरू तड़पत तरसत पेरा भूसा बर, पानी बर, महिला मन आज देख, पानी गिरत में अपन नान नान लोग बाल बच्चा ल बैठ के धर के खड़े हे, इकर रहे के जुगाड़ कहाँ हे बता? अरे तोला शरम आत होही, अनुज भैया, रुके के व्यवस्था आप मन बर विस्थापन कैसे, का व्यवस्था? रुके के गांव वाला मन बर कोई व्यवस्था नहीं है। अरे 10 बाई 10 में 20 झन मनखे ल देत हे, एक झन मनखे ल आठ बिल्डिंग में देत हे, जे दिव्यांग चल नहीं पात हे। अनुज शर्मा ल बोलत हंव, सुनत होबे सुन, तोला शरम आत होही ते, ते अपन कि अच्छा से अच्छा मकान ते अपन बाई के साथ, अपन दीदी के साथ, बहिनी के साथ, अपन बेटी के साथ, अपन दाई ददा के साथ एक ठा रूम में ते जीवन बिता सकथस का? अगर ते बिताए बर तैयार हस एक ठा रूम में, तो हमू तैयार हन उही रूम में बिताए बर, लेकिन पहली ते वो रूम में रहि के दिखा। अरे तोला इतना मानवता और इंसानियत ले तुमन शर्मसार कर रहे हो। तोरो बीवी बाल बच्चा होही, विष्णुदेव साय मुख्यमंत्री जी, गृह मंत्री, कतका पुलिस वाला ल भेज के रात के अंधेरा में, रात के अंधेरा में जब चिरई चुरगुन सुत के नहीं उठे, गाय गरुवा मन नहीं उठे, ट्रांसफार्मर लाइट ल बंद करके 1000 के पुलिस ल लाके ते कायर जैसे, बुजदिल जैसे एक घर ल टोरवास। अरे तोर में हिम्मत रहतिस तो दिन दहाड़े आतेस, ए गांव के मनखे मन ल कोनो कर बसातेस, व्यवस्था करवातेस, ओकर बाद टोरवातेस तो जायज रहतिस। तोर आंखी सिर्फ और सिर्फ ए गांव के मनखे बर फूटे हे। अगर ए गांव ल ते बोलथस अवैध बसे, अवैध जगह बोलथस, त ये गांव में बिजली काबर आइस? ए गांव के मनखे राशन लेवत हे, ए गांव के मनखे तोला वोट दिस हे, ए गांव के मनखे नल के टैक्स पटात हे, ए गांव के मनखे लोकसभा में, विधायक में, पंचायत में वोट डारे बर जात हे, ततका बेर अवैध नहीं रहिस हे। और आज ये गांव के मनखे ए गांव में बस गए, अब ते अवैध कहत हस? अरे तोर पेट के पीरा मिटा गे अनुज शर्मा बाबू, है ना, तो तोला दर्द नहीं है। अइसने छत्तीसगढ़ में काकरो घर में, गरीब घर, किसान घर जन्म धर के आतेस, तब तोला तकलीफ रहतिस और तब ते जानतेस कि एक घर बनाए में कतका साल लगथे। ते नाच के कूद के दू चार झन के हीरोइन मन के हाथ गोड़ ला पकड़ के हीरो बन गेस और हीरो बने के बाद विधायक बन गेस, है ना? शर्म आना चाहिए तोला, ए गांव के हाय लगही और तोला देखबे जीते जियत इही गांव के मनखे जवाब दिही। अगर तोर में हिम्मत है, जरा से भी इंसानियत बचे, आ ए गांव के महिला, बुजुर्ग, किसान, मितान, युवा मन सन बात कर। अभी तक के घांव आए यहाँ तक विधायक? अनुज शर्मा सिर्फ वोट मांगे बर आए। ओकर बाद नहीं आए एको बार? कभी नहीं आए गांव में। तो अभी ओकर बाद आप मन गए कि नहीं गए? देखो, हर बार गए, हाँ। ए गांव के हर मनखे, हर नेता के पास गए, हाँ। हर अधिकारी के पास गए, हाँ। लेकिन मजाक है कि ये निर्दयी, कपटी और ये तानाशाह विष्णुदेव साय के सरकार के चूंदी में जुआं रेंगतिस, भैरा कोंदा बन के बैठ गए आज। अब ये गांव के महिला, बुजुर्ग, युवा साथी मन ह तड़पत हे, खाए बर नहीं एकर मन के पास। हाँ, हाँ। जेकर बइला बंधा हे, बइला सुद्धा बिल्डिंग ला गिरा हे, हाँ। भूसा हे, भूसा सुद्धा बिल्डिंग ला टोर दे, हाँ। है नहीं? यहाँ तक कि मैं वीडियो में देखे हूँ कि बइला के में कानी में जो बागन फंसे, हाँ। बागन ला तक लेग गए। मतलब आज ये गांव ला जियत जियत, आदमी बोलथे मरे के बाद नरक जाबे, जियत जियत ये गांव के मनखे ला नरक देखात हे ये अनुज शर्मा, हाँ, हाँ। है ना? आज बहिनी बेटी मन के हाय लगही, आज बहिनी बेटी मन के बददुआ लगही। हाँ। पूरा मतलब तानाशाही करे गे यहाँ के। पूरा तानाशाही करे गे हे। और इकर में अगर सिस्टम रहतिस, इकर में अगर काम करे के तरीका रहतिस, अवैध बोलथे, के ठा गांव खाली करवाहू, मोरो गांव अवैध हे, महू राजिम तीर ले आहों, ए भाई मन ला समर्थन दे बर आहों। अरे आज एकर घर ला तोड़वात हे, काली मोर घर ला तोड़वाही। परन दिन नकटा गांव तोड़वा दी, केंद्री बेंद्री तोड़वा दी, अमनपुर सिमगल तोड़वा दी, हाँ। आरंग महासमुंद ला तोड़वा दी, का करहू? छत्तीसगढ़ में बैठे नेता मन ला मैं बोलना चाहत हूँ, है ना, जतका मजा लेत हो, जतका पार्टी करत हो, कर लो, लेकिन याद रखू, ये दिन सबको आने वाला है। काबर घुरवा के दिन घलोक बहुरथे। हाँ। हमर मन के जीवन है तो पानी बरसात खुला आसमान में जियत जियत निकल गए, आगे भी निकलही, लेकिन ये दिन सब बर आने वाला है। लेकिन मैं शासन ला कहना चाहत हूँ, तुम्हर मन में हिम्मत है तो गोली मार दो, फांसी में टांग दो, जेल में ले जाओ, लेकिन एक गांव के मजदूर किसान और एक घर ला मेहनत करके जो बना है, ओला तोला वापस करे ल पड़ही। ये हमर धरती है, हमर भूमि है, विष्णुदेव साय तोर अकेला के नो है। अगर समय रहिते ते नहीं मानेस, नहीं चेतेस, त इहें के जनता, नकटी के जनता, छत्तीसगढ़ के जनता तोला आने वाले समय में जवाब दी। और आने वाले समय में भारतीय जनता पार्टी के एक एक मनखे, एक एक वोट बर तड़पही, ए मनखे मन के हाय लगही। बिल्कुल, काबर कि गरीब ले जो सताही तो बांच नहीं पावे। ये दुनिया की रीति है, गरीब ले जेला सताइस हे, तिकर मन के सर्वनाश होहे। हाँ। हाँ। बिल्कुल भैया, आप मन के नाम बता दो। योगेश साहू, राष्ट्रीय प्रवक्ता, भारतीय युवा कांग्रेस। तो आप मन देख, तो मैं ओकर मन से जानबो, संगवारी ओकर के पीरा ला जानबो, काबर कि अइसन जो परिस्थिति है, जो कभू देखे नहीं रहे, लेकिन ये यहाँ के बाद देखल में आता, तो इतना दयनीय स्थिति है। तो यहाँ दीदी मन है, दीदी आप मन बताओ, आप मन ला घर दे कि नहीं दे? हमन ला मिले हवे भैया घर, लेकिन वो घर में ठिकाना नहीं है। हमन 10 परिवार हन। हाँ, हाँ। दू झन बेटा बहू है, एक झन बेटा तेकर शादी नहीं होय, एक झन बेटी तेकर शादी नहीं होय। हमन मियाँ बीबी अउ दू झन नान नान लइका ही भाई, एक झन 3 महीना के, एक झन 2 महीना के। तो घर में के दिन रहे हो? एक दिन बस रहे हमन। हाँ। सुविधा हुआ, सुविधा हुआ? काहीं के सुविधा नहीं है, नल नहीं है, ना तोर बाथरूम उथरूम के ठिकाना नहीं है। चौथा मंजिल में दे हवय, अउ कहीं हाथ वाथ धोत ह तो पानी सीधा हॉल में आवत हे, तो कैसे के निस्तारी करबो? ओमा बिजली उजली के साधन नहीं है। कांच लगे, ले बता, तो ऐसे में कैसे रहबे? अगर बर्तन अभी रखबे किचन में ना, तो हवा गरम उड़िया के सब एक में हो जाई, कति खाना, कति पानी, ऐसे स्थिति हवे। तो अभी कैसे करत हो आप? कलेक्टर पास गे रहे हो, का कर? गे रहेन, अउ अपन ला तो बैठे रहेन, जो भी अपन नाराबाजी का लगाए हन, अब मांग करेन भाई, नाराबाजी के मतलब मांग करे हन, तो भाग गे रहिसे। नहीं, ऐसे बा कलेक्टर। हाँ, भाग गे रहिसे, ओकर पुलिस मन पूरा फौज ऐसे लाइन में खड़ा करा के रख रहिस ना, ओकर बाद में ना भाग गे, पीछे के रास्ते से भाग गे, आ ग्रिल कला तोड़वा के भागिस कहत रहिसे। ओकर बाद में ना 9 बजे तक रहे हन, तहन का मन करिस हे, तहन फिर वापस आइस। आए के बाद ना फिर वो बात ला रखिस हे अउ रखे के बाद टाइम मंगिस हे। हमन केहेन कि हमन ला घर तोड़े बर 48 घंटा टाइमिंग दे रहे, तो हमन हले ठीक है, हम गरीब हन, हम तोरा से अमीर नो हन ना, तो हमन ला 24 घंटा टाइम दे हन। अब टाइम दे के बाद वो भी राजी हो गए। अब राजी होए के बाद आप देख सकत हो ना कि मैं जाके पुलिस को खड़ा करके रखे, पूरा दू तीन बस खड़ा करके रखे, पुलिस को फौजी मन ला ओती पूरा घूमत देखे हन। तो हमन ला अपने आश्वासन देवत हे कि आके हमन से मिलो, अब ओहिच मन हन आके पुलिस ला फौज ला भेजत हे ताकि हमन जा सकन कि नहीं जा सकन। ऐसे स्थिति मतलब दो चरित्र दिखाए, अपन आदमी के सामने सही बनत हे, लेकिन अंदर अंदर हमन ला फंसा के रखे। हाँ, तो अब बता, अब हमन हा एमर आ खड़ा करे हे, हमर साथ का करही, ओला हमन नहीं जान सकन। अतना तो है कि वो मारपीट करे, पत्थरबाजी करे, ऐसा करके बोलत रहिस हे। अब कई ठन हम आए हैं इंस्टाग्राम में, तो मैं वो बोलना चाहत हूँ, अगर वो मारपीट वो करे से के बोलत हे, आज तोर घर टूटी, ते कोशिश करबे कि नहीं करबे? प्लस अगर तोला कोई लेडीज ला जेंट्स मारही, तो आप मन का करहू, मैं पूछना चाहत हूँ। मैं एक दीदी ला बाल खींच के जमीन में लेट गे रहिस हे, अतना तरीका के साथ वो मारे हे, बाल खींचते हुए पूरा यहाँ में चूड़ी गड़ गए ओकर, है ना? तो उचित होथे का? एला मारे हे पुलिस। हाँ। जो महिला ला महिला पुलिस ले जाना चाहिए किथे, लेकिन वो पुरुष मन लेगत रहे। हाँ, तो ओला ना लेगत नहीं, मारिस हे भाई, ते घर ला तोड़त हे, कतना मेहनत से घर बने हे, लोन पानी लेके अपन घर ला बनाथे भाई, कोनो अपन खेत ला बेच के बना हे, आज ते ओकर घर ला तोड़त हे, त खरी ते खरी अपन जान ला निछावर कर दिही, कि ते घर ला तोड़त हस कहिके, है ना? तो पत्थरबाजी करे ऐसे के है, पाए लगा दे कहाथे भैया। हाँ, उसने कर दे के कहाथे। अब हम मन ह बोलबो कि जेंट्स को मारे कही तब, जेंट्स लेडीज से जो भी हाथ लगाती, जेंट्स को मारे है, बाल खींचे है, ओकर चूड़ी मन टूटे हाथ में, तब कैसे करही? बता ना, ओकर हमला जवाब चाहिए। हाँ, वो तो अत्याचार करत ना तो। हाँ। अत्याचार ना, महा अत्याचार करत हे। अब वो डरा जाही कहात हे, देख भैया, हमर घर तो छीन चुके हे, आज एक पानी कानी में ही बैठ के ही में खावत हन, ही में पियत हन, और हमन तो जाबे नहीं करन। अब घर कुरिया नहीं है, ऐसे घर दे ना कि पुलिस के निगरानी में जान देखबे। अब वो कहात ना, तेला घेरा करके रखे हे, वो घुसे ते निकलन नहीं देवत हे। घर में घुसरे तन घुसरे। हाँ, निकलन नहीं देवत हे। और अगर सामान अगर लाबो भी कहात ना, तो गाड़ी वापस खाली भेज देवत हे, लेकिन सामानो लानन नहीं देवत हे। अच्छा। ये बता। रोक छेगा पूरा करके रख दे हे, हाँ। आन जान नहीं देवत हे। हाँ। ऐसे स्थिति है पूरा वहाँ के। ध्यान से देखो, गोठिया लेत हूँ मैं कि ओकर पीरा का है, काबर कि ऐसे स्थिति है जो पानी तको गिरत हे, वो एक ही भवन में सब जन बैठे हैं, तो बताओ का स्थिति है अभी? अभी तो हम लोग का स्थिति एकदम गंभीर है। हम लोग को कहना है, हमारा जमीन है, हमारा पुरखों का जमीन है, जो घर ल तोड़े है, ओकर रहे भर देते हैं, है ना भाई? तो हम लोग गरीब आदमी हैं, अभी आए बरसात में कहाँ जाएंगे? अभी जैसे पानी गिरा था, कैसे कहाँ हुआ? यहीं पे रहेंगे भैया, हम लोग कहाँ जाएंगे? बस ये सब चीज सकलायन, वैसने रेबो, वैसने सुतबो गा। वो ये दृश्य का दृश्य, घर देन का दृश्य का हो सका? वो घर के ऐसी तैसी साला घर दे है। शर्म आना चाहिए विधायक ला, हमर से मांगे बर वोट दे हन, जितवाए हन, रोड ला बनाहूँ, ऐसे करहूँ, नाच नाच के परी कस बतईस, चल भाई हमर छत्तीसगढ़िया है, छत्तीसगढ़िया नो है साला, बहुत बदतमीजी काम कर दीस भाई, हैं? ऐसने करे जाथे का? नान नान छोटे छोटे बाल गोपाल है, वो बाल गोपाल मन के अभी का बीतत है, हमर मन के मन में का बीतत है? ओला कम से कम एक बार आना चाहिए। एको बार नहीं आए। अरे, एक बार नहीं आए भाई, आना चाहिए ओला यहाँ। अतना डर पर गे ओला। अरे छत्तीसगढ़िया तो छत्तीसगढ़िया भाई के कुछ मदद कर, बना दे हन ते। हम जनता, अब हम जनता से ते बने हस। एक कन शरम नाम के चीज नहीं हे ओला। हव। पूरा यहाँ कल्लई हे। नान नान लइका मन हे, देख सकत हव, लइका मन ह का खात होही कि पियत होही, कहाँ सोवत होही, काकरो के ठिकाना नहीं हे। सबो झन की स्थिति। खाना खा जी, खाना खा। खाना कोन देथे खाना? बाहर से आथे। हाँ। तो देख सकत हव, लोगन मन सहयोग करत हे, तब जाके एमन ला खाना मिलत हे। शासन प्रशासन कुछ खाना पीना के व्यवस्था करथे? शासन, हाँ? वो शासन के ऐसी तैसी, शासन कहाँ बेचारा मन से जेने पावत तेने लान लान के देवत हे। देख सकत हव यहाँ के ओती देख सकत हव, सब ला कहीं से कहीं से सहयोग मिलत हे, तब जाके ओकर के पेट भरत हे। काबर के अइसन परिस्थिति हे, एमन के चूल्हा बारे के जगह तक नहीं हे, एमन कहाँ रही, कहाँ सोही, कुछ ठिकाना नहीं हे। अइसन दयनीय स्थिति यहाँ नकटी गांव में बने हवय। तो ओती पूरा स्थिति ला आप मन ला दिखात हंव मैं ह।